तो यार पोस्टर देख के तो तोरे जान जराबा कि आज हमें केकर बारे बात करे वाला आही। तो यार मोर बहुत फरा दो ठो सब्सक्राइबर मोके बार बार मैसेज करत रहा है कि भाई बांडा के रोस्ट कर, बांडा के रोस्ट कर। तो फिर मोए बांडा के कॉल लगा लो, फिर को मैं कहलो बे बांडा तो के रोस्ट कर मुके बे, फिर को मोके कहलक चला जा भोसड़ी के। ऐसा कुछ नहीं हो रहे, मैं बस के नॉर्मली कॉल कर लो और पूछ लो कि भाई दीपू तो के रोस्ट कर उनका। तो कहलक कर, लेकिन गाली ना देवे। गाली नहीं दूँ, ओके। तो मैं रिसेंटली कोटे एक वीडियो देख रहा हूँ और वो वीडियो में बताल जाते रहे। आगे बढ़ते हैं और जानते हैं राउरकेला का टॉप 10 नागपुरी हीरो में नंबर 1 में कौन आता है। तो अभी का डेट में दोस्तों नंबर 1 में तो आता है दोस्तों दीपक एक्का। हाँ, हमार बांटा भाई राउरकेला का नंबर 1 डांसर है के। शादी करबो तोर से बियाह करबो। तो हमार बांडा भाई के राउरकेला का नंबर 1 डांसर बने कर खुशी तो बहुत है, लेकिन उगो ई बात सोच सोच के हमेशा दुख में रहेला कि ओकर बैकग्राउंड डांसर मन ओकर से ज्यादा हैंडसम है। यकीन नहीं हुआ थे, देखा बांडा। तो रे सांप सुरा माने आज के वीडियो में हमें ये चीज जरूर पता लगा के कोशिश करब कि दीपू को ई हर दिहुडी के बार बार लगातार हर वीडियो में काले पिंधेला। तो चला यार शुरू करिल, चला यार शुरू कर हमें दीपू कर प्यारा दुलारा हर दिहुडी कर साथ में। तो यार हमारी नागपुर हीरो मन इतना पैसा तो जरूर कमात रह पाए कि हर वीडियो में मन एक नया लुक पिंधे पर पाए, लेकिन हमार बांडा भाई ई सब थोड़ी सोचेला। उ तो सोचेला अरे मोर हर दिहुडिया है, इके तो एखन और 200-400 वीडियो में पिंधे बाकी है, और वह पैसा बचा बचा के हमार बांडा भाई को अपाची कर बाइक किन लेलक। तो रे बांडा तो मुके नया बाइक किने कर खुशी में पार्टी नहीं देहिस, मुके जल्दी से पार्टी चाहिए, नहीं तो तोर हरदी हुडी फट जाई। तो चला यार मैं तोरे के गोटे क्वेश्चन पूछमू कि हमार बांडा भाई को ई हरदी हुडी में कितना गो वीडियो बनाए रही। तो बहुत जन कहबा एखन 5 गो, बहुत जन कहबा एखन 7 गो, लेकिन जब मोए पता लगात रहोनी तो मोके पता चलक 15-20 गो। तो तोहरे के ऐसे देखा तोहरे के यकीन नहीं होई, तो चला मैं तोहरे के प्रूफ दिखाता हूँ। चला देखा 1 2 3 4 5। तो मुके 1.5 GB data भेटाला, तो 1.5 GB data में मैं इतने देखा पर मुँह। अगर तोहरे का और ज्यादा देखे का है तो तोहरे सर्च करा बांडा बॉयज या फिर दीपक एक्का और देख लेवा। ओके। तो ई हर दिहुडी से ऑडियंस तक परेशान हो जाए और audience comment section में कमेंट करें कि T shirt change करो, हर गाने में एक ही टी शर्ट रहता है। बात तो सही है। तो यार अगर मैं एखन हमार बांडा भाई के छपरी भी कह दमुनी तो गो बुरा नहीं मानी। एखन तोहरे सोचत रहबा एसन केसन काले की उकर खुद कर वीडियो में उकर डांसर मनु के छपरी छपरी कहत हैं। लेकिन नाम अच्छा सूट करत है छपरी बांडा। तो चला यार नेक्स्ट वीडियो देखिल। तो वीडियो का स्टार्टिंग में ई छोया के देख के तोहरे के लागत रही कि यह वीडियो का हीरो है के, लेकिन इगो ना लागे काले की ई वीडियो में हीरोइन है आरजीपी क्वीन और इकर आगे RGP queen heroine बनी तो हे बात हो जाई कि कहां शाहरुख खान कर आगे मंदरिया डैम में नाचे वाला मांग रही। तो ओहेले ई वीडियो कर हीरो है के बांडा अच्छा मैचिंग होते बांडा और बांडी। चला नेक्स्ट वीडियो देखी। तो ई वीडियो में बांडा बहन है भिखारी और भिखारी बहन के एगो उठाते कचरा। छाया है मुझ में तोर प्यार के नशा गोरी। और कचरा उठाते उठाते उके दिसला गोटे फोटो और फोटो देख के उके ऑर्गेज्म होला कर उकर मुंह से पानी निकल गेलक। हमार बांडा के इतना जोर से ऑर्गेज्म होलक कि ओकर मुंह कर पानी फींचे के ई जूनियर भिखारी कर थोथना में गिरलक। मार मार लवा बांडा के। तो चला यार आज का वीडियो बस यहाँ तक रहे। अगर वीडियो यहाँ तक देखा था अच्छा लगा तो वीडियो को लाइक करा, कमेंट करा, और हाँ अगर चैनल में नया और इसने सादरी वाला रोस्ट देखे का है तो चैनल के सब्सक्राइब करा। और अगर तोहरे के funny funny Nagpuri dance video देखे का है तो तोहरे यूट्यूब में सर्च करा बांडा बॉयज या फिर दीपक एक्का, तोहरे के दीपक और जितना वीडियो है सब this जाई।